जेहेतु मोर भी परिवर्तन पवित्र आत्मा पाई दले लोक से भितरे किछि लोक भाववाणी कहूले जनकर भाववाणी रे ईश्वरंकर शक्ति मो जीवन को प्रभाव पकाइला मोर सब गुप्त पाप प्रकाशित हैला से द्वारा मो परिवर्तन हेले एणु भाववाणी रो मु एबीसीडी को भी जानी छी XYZ को भी जानी छी किंतु ओडिसा रे देखा जाउ नांती सत्य भाववाणी कहबा लोक समस्त प्रेज और नमस्कार मुतव्यस आपण देखुछंती जेपी ओडिया आपण समस्त को जेपी ओडिया चैनल रे स्वागत करे वीडियो को शेष पर्यंत देखंतु वीडियो को न देखि किछि कमेंट करंतु नाही कारण आपणकर गोटिए कमेंट द्वारा अनेक विजाति माने मध्य कमेंट जाको पढुछंती तो संगे संगे आपणकर कमेंट द्वारा अन्य माने मध्य शिखि पारिबे आपण माने मन रखंतु जो कमेंट आपण माने करूछंती ताहा आपण निज मुखरु मते कहू अछंती किंबा कौनसी व्यक्ति को आपण कमेंट करिकी कहउछन्ते तबे आपण माने सेठारे सावधान होंतु चलंतु आजिर विषय मो आपणक सम्मुख रे आलोचना करिवे आ आपण जे प्रकार थंबनेल देखिले आ भलो रे बुझी जायथिबे आज दिन मानक मध्य रे कोन चली अछि रिसेंट वीडियो गुडी को आमाने जेते बेले YouTube रे देखुछु प्रभुकर दास मानकर माने विवादित बयान गुडी को ही आमाने देखिबा को पावछु YouTube रे एट फास्ट जेते बेले रमाकांत पाणी जेते बेले वीडियो बनैले सही समय रे से निरंजन तुरुक एवं जितुली मांको कारण ताके अनेक समय रे तांको को टार्गेट करके ही प्रचार करथिले एहा को मु ऑलरेडी क्लारिफिकेशन करि सारिछि जे एही दुई जण प्रभुकर दास तांको को टार्गेट करके प्रचार करिया सकासे से आसिके कोन कले तांको को रिप्लाई देथिले तांके जेते बेले रिप्लाई देबले गोटे रिप्लाई रो एमाने 5-6टा वीडियो रे रिप्लाई देले जहा रमाकांत पाणी को विषय रे जितुलिमा एंड निरंजन तुरुक जेते बेले रमाकांत पाणी तांको को जवाब देले और जितुलिमा होंतु किंबा रमाकांत पाणी हो माने निरंजन तुरुक होंतु एमाने दुई जण तांको को भंड भाववादी साब्यस्त करिबारे प्रचार करिया को लागि छन्ते आ जितुलिमा मते भाववाणी रो ABCD XYZ मते जणा बोले से तांको को नेकी प्रचार करछन्ते प्रचार रे स्पष्ट जाना पड़ुचे एमाने के कार नाम तो नेउ नाहंती डायरेक्ट रमाकांत पाणी को कहउछन्ते अनेक भक्त माने कहिबे जे तांके तो तांकर नाम नै नाहंते भाई माने आखि देखु देखु अंध होंतु नाही मो आपन को कहिया पई चाहेबे आपण माने कहारो दास होंतु नाही आपण प्रभुकर लोक होंतु ए वीडियो माध्यम रे प्रभुकर दास विथ आजिर वीडियो रे विश्वासी माने की प्रकार अछन्ते से विषय रे मो आलोचना करी तबे चलंतु प्रथमे आ माने ए वीडियो माध्यम रे किछि बाइबल विषय को नै जितुलिमा आज्ञा को किछि विषय मो ए वीडियो माध्यम रे कहिया पई चाहिबी डायरेक्ट ए वीडियो माध्यम रे तांके कहू अछन्ते जे मते जने प्रभुकर अभिषिक्त व्यक्ति भाववाणी कहूथिबा व्यक्ति मो विषय रे भाववाणी कले जहा द्वारा मु रिपेंट कली आ मु प्रभुको पई आसी छ प्रभुको पई व्यवहार होछ इट्स ओके किंतु आगो को से कोन कहउछन्ते सेथि पई मते भाववाणी रो ABCD आ XYZ जणा एही प्रकार कहिबा पई आपण माने के प्रकार भाबुछन्ती माने आपण को ही सब जणा आपण को भाववाणी कहिबार ABCD XYZ जदि जणा आपण भाववाणी करू नाहंती काहेकि आपण भाववाणी करिवार थिला ना जदि आपण जानि छन्ते देन यू कैन प्रोफेसी कि आपण को रखि छन्ती जदि आपण जानि छ बोली कहउ छन्ते मु जानि छी भाववाणी रो ABCD XYZ जदि जानि छी कहउ छन्ते करंतु आपण प्रोफेसी करंतु आ केही जदि प्रोफेसी करूची आपण ताहा को विरोध करू छन्ती केमती कोन प्रोफेसी करिया भूल की भूल तो नुहे जदि आपण जानि छी बोली कहउ छन्ते देन आपण प्रोफेसी करंतु आपण निजे कहउ छन्ते मते भाववाणी रो ABCD XYZ जण एहा अर्थ आपण को केवल भाववाणी रो ABCD आ XYZ जण मझिरे जो EFGH
ଏସବୁ ବିଷୟ ଗୁଡ଼ାକ ରହିଅଛି ଏହା ଆପଣଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ ନା ଆପଣ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ଏହି ମେସେଜ ଦ୍ୱାରା ଆପଣ ଲୋକମାନଙ୍କୁ କ'ଣ ସନ୍ଦେଶ ଦେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି? କାହିଁ ଆପଣମାନେ ଆପଣଙ୍କ ପ୍ରଚାରରେ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ମିନିଷ୍ଟ୍ରିରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମାନେ କେବେ ମଧ୍ୟ ଭାବବାଣୀ କହିବାର ଦେଖିଲୁ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଜାଣିଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି ଦେନ୍ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ୟୁ କ୍ୟାନ୍ ଡୁ ଦିସ୍। କିନ୍ତୁ ଆପଣ ଏହି ପ୍ରକାର ଅନ୍ୟ ବିଷୟରେ କି ପ୍ରକାର କହୁଛନ୍ତି? ଆଉ ସତ୍ୟ ଭାବବାଣୀ କହୁଥିବା ଲୋକମାନେ ଓଡ଼ିଶାରେ ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି। ଯଦି ଓଡ଼ିଶାରେ ଦେଖାଯାଉନାହାନ୍ତି ତେବେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଓଡ଼ିଶାରେ ଲୋକମାନେ ନାହାନ୍ତି ଭାବବାଣୀ କହିବା ପାଇଁ, ସେମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି। ଆଉ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ସେଠାରେ ଯେ ମୁଁ ଜାଣିଛି, ଦେନ୍ ଆପଣ କରନ୍ତୁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ଆଉ ବାକ୍ୟ ଯଦି ପ୍ରଚାର କରୁଛନ୍ତି ସେହି ପ୍ରକାର ଲୋକମାନଙ୍କୁ ବାଇବଲ କ'ଣ କୁହେ? ଅନେକ ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରଚାରକମାନେ ବାଇବଲ ନିଜ ପାଇଁ ନୁହେଁ, ସେମାନେ ଅନ୍ୟ ପାଇଁ କେବଳ ପ୍ରଚାର କରିବେ। ମାନେ ସେମାନେ ଏତିକି ଡାଇରେକ୍ଟ ହେଇଯାଉଛନ୍ତି ଯେ ଏହି ବାଇବଲର ବାକ୍ୟ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ, ମୋ ପାଇଁ ନୁହେଁ। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଲେଖାଯାଏ 1 Corinthians 8:7 ଜ୍ୟୋତିର୍ଲିଙ୍ଗ ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ, ଏହି ବିଷୟ ମୁଁ କିମ୍ବା ଆପଣ କିମ୍ବା କେହି ମଧ୍ୟ କୁହେ, ମୁଁ ସମସ୍ତ ବିଷୟ ଜାଣିଛି, ମୁଁ ଜ୍ଞାନୀ, ସେମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ବାଇବଲ ବାକ୍ୟ କୁହେ। ଯଦି କେହି କୌଣସି ବିଷୟରେ ଜ୍ଞାନୀ ବୋଲି ମନେ କରେ ତେବେ ତାହାର ଯେପରି ଜାଣିବାର ଉଚିତ ସେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହିପରି ଜାଣିନାହିଁ। ଆପଣ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁ ବିଷୟକୁ ଜାଣିଛି ବୋଲି ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି, ଆପଣ ଯେମିତି ଜାଣିବାର ଅଛି ନା ସେମିତି ଜାଣିନାହାନ୍ତି। ତେଣୁକରି ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ହିସାବରେ ନମ୍ର ହୁଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ପ୍ରଚାରରେ ଆପଣ ଡାଇରେକ୍ଟ କ୍ଲିୟର କରୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି। ଏହି ପ୍ରକାର ଲୋକମାନଙ୍କୁ ବାଇବଲର ବାକ୍ୟ କୁହେ ତୁମେ ଯେମିତି ଜାଣିବାର ଅଛି ସେମିତି ଜାଣିନ। ତେଣୁକରି ନିଜକୁ ନମ୍ର କଲେ କ'ଣ ହେଲା? ଆଉ ଆପଣ ଯାହାଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରଚାର ମାଧ୍ୟମରେ ଜବାବ ଦେଉଛନ୍ତି ତାଙ୍କେ ପୁରା ଡାଇରେକ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ମାନେ ଆମେ ଟିକେ ବସିକି ଆଲୋଚନା କରିବା ବୋଲି ସେ ଚାହୁଁଥିଲେ। ଆପଣମାନେ ଯଦି ଡିସିପ୍ଲିନ୍ ଚାହିଁଥାନ୍ତା ତେବେ ଯାଇକି ଏବେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସମୟ ଅଛି, ଆପଣ ଯାଇକି ବସିକି କଥାବାର୍ତ୍ତା କରିପାରିଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ଆପଣ ତାହା କରିବେ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଦରକାର? ଆପଣଙ୍କୁ ବିବାଦ ଦରକାର, ଆପଣଙ୍କୁ ଡିସିପ୍ଲିନ୍ ଦରକାର ନୁହେଁ। ଆପଣଙ୍କର ଯଦି ଡିସିପ୍ଲିନ୍ ଦରକାର, ଏବେ ମଧ୍ୟ ସମୟ ଥିଲା, ଏବେ ମଧ୍ୟ ଅଛି। ଆପଣ ଯାଇକି ତାଙ୍କ ସହିତ ବସିଥାନ୍ତା, କାଉନସିଲିଂ କରିଥାନ୍ତା, ତାଙ୍କେ କାହିଁକି ତେଲ ବିକ୍ରି କରୁଛନ୍ତି ସେ ବିଷୟ ତାଙ୍କେ ଜଣାଇଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ଆପଣ ଜାଣିବା ପାଇଁ ନାରାଜ। ଆପଣ ଆଉ ଜ୍ଞାନୀ ଭାବୁଛନ୍ତି, ମୁଁ ହିଁ ସବୁ ଜାଣିଛି, ABCD ମୋତେ ଜଣା, ଆଉ କାହାକୁ ଜଣା ନାହିଁ। ଓଡ଼ିଶାରେ ଯେତେ ସେବକମାନେ ଅଛନ୍ତି ଆଉ ଯେତେ ଜଣ ପ୍ରଚାରକ ଅଛନ୍ତି ଗାଁ ଗାଁରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ କିଛି ଜଣା ନାହିଁ, ଖାଲି ଆପଣଙ୍କୁ ସବୁ ଜଣା। ପ୍ରଭୁ ପୁରା ଡାଇରେକ୍ଟ ତୁମକୁ ସବୁ ବିଷୟ ଦେଇଛନ୍ତି। ଏତେ ବଡ଼ ଫୁଲଫିଲ୍ଡରେ ଠିଆ ହେଇକି ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଆପଣ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ତାହା ଜାଣିପାରୁଛନ୍ତି? ଆଉ ଗୋଟେ ବିଷୟ, ଜଣେ ଯଦି ପ୍ରଚାର କରୁଛି ସେ କେମିତି ପ୍ରଚାର କରିବା ଦରକାର? ଆଜି ସମସ୍ତେ ଏ ବିଷୟ ଜାଣିବା ଦରକାର। ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ କ'ଣ କୁହେ? ବାଇବଲ ପ୍ରଚାରକମାନେ ପ୍ରଚାର କରୁଥିବା ସମୟରେ ନିଜ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ସାବଧାନ ହେବା ଦରକାର। ଏହି ବାଇବଲର ବାକ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ। ଯେଉଁ ବିଷୟ ଆପଣ ଅନ୍ୟକୁ ନେଇ କହୁଛନ୍ତି ତାହା ଆପଣ ନିଜ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ଦେଖିବା ଦରକାର। ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟରେ ଲେଖାଯାଏ 1 Peter 4:11 କେହି ଯଦି ପ୍ରଚାର କରେ, ଏହି ବିଷୟ ପ୍ରଚାରକମାନଙ୍କ ପାଇଁ, କେହି ଯଦି ପ୍ରଚାର କରେ ତେବେ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟର ପ୍ରଚାରକ ପରି ପ୍ରଚାର କରୁ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟର ପ୍ରଚାରକ ପରି ପ୍ରଚାର କରୁ। କେହି ଯଦି ସେବା କରେ ତେବେ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରୁ ଶକ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ଲୋକ ପରି ସେବା କରୁ, ଯେପରି ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଦ୍ୱାରା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଗୌରବାନ୍ୱିତ ହେବ। ଯୁଗେ ଯୁଗେ ଗୌରବ ଓ ପରାକ୍ରମ ତାହାଙ୍କର। ଆମେନ୍। ବାକ୍ୟ କୁହେ କେହି ଯଦି ପ୍ରଚାର କରୁଛି ସେ ବାଇବଲର ବାକ୍ୟର ପ୍ରଚାରକ ପରି ପ୍ରଚାର କରୁ। ବାକ୍ୟର ପ୍ରଚାରକ ପରି ସେ ପ୍ରଚାର କରୁ। ଆମମାନଙ୍କର ପ୍ରଚାର ବାକ୍ୟର ପ୍ରଚାର ପରି ହେଉଛି କି? ଆମେ ଏତେ ବଡ଼ ମିଟିଂ ଯାକରେ ପ୍ରଚାର କରୁ କିମ୍ବା ଗୋଟେ ଚର୍ଚ୍ଚରେ ପ୍ରଚାର କରୁ କିମ୍ବା କୌଣସି ଜାଗାରେ ଆମେ ଯାଇକି ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟକୁ ପ୍ରଚାର କରୁଛୁ, ସେହି ପ୍ରଚାର ଯଦି ବାକ୍ୟର ପ୍ରଚାର ଆଧାରିତ ନୁହେଁ ଦେନ୍ ସେହି ପ୍ରଚାର ନୁହେଁ। ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ପ୍ରିଚିଂ।
यू जस्ट केम टू टार्गेट समवन। यही प्रचार नुहे आपण जस्ट प्रचार ना रे अन्य को टार्गेट करने पाई आपण प्रचार नाम ठिया होइछंती। यू मस्ट रिमेम्बर इट। आपण माने विषय को ध्यान दियंतु। आपण कौन सी जगह जदि प्रभुंकर वाक्य प्रचार करने उद्देश्य रे ठिया होइछंती से विश्वासी हो कि से जने प्रभुंकर प्रचार हो इट्स बेटर यह बेटर हम आपण माने काउंसलिंग करिया दरकार जनक बसिकी डिस्कशन करिया दरकार मैटर कौन बुझिया दरकार किंतु नाई आमे माने कौन करू छाजी दिन मान मध्य जहाँ पाइलु ताहा कहीदेलु। मु आपनको यही विषय कहया पाई चाहे ओडिशा रे आज अनेक युवा युवती अनेक विश्वासी अछंती बड़ बड़ मीटिंग को जाउछंती प्रत्येक रविवार चर्च जाउछंती किंतु सेमानक जीवन रे परिवर्तन नाही काहेकि प्रचारक जदि वाक्यर प्रचारक पर प्रचार करिवो से वाक्य जदि से माने शुणुछंती तबे तांको जीवन रे काहेकि कार्य हेबो नाही निश्चिंत हेबो। किंतु आजिर प्रचार रे कोन होउची वाक्य गोटे बाहर करिवे से वाक्यर अर्थ को व्याख्या करिवे कि नाही दुनियार कथा कहिबे यही प्रकार प्रचार वास्तव में प्रचार नुहे। इफ यू आर टार्गेटिंग समवन इन योर प्रीचिंग देन योर प्रीचिंग इज नॉट ए प्रीचिंग यू जस्ट केम टू टार्गेट समवन। आपण जदि बाइबल वाक्य आधारित प्रचार करूना देन आपण जस्ट जन को टार्गेट करने आसुछंती ताहाको प्रचार कहा जाए ना। आपणकर प्रचार रे जदि प्रभु जीशु ख्रीष्ट नहांती आपणको प्रचार रे जदि वाक्य नाही देन योर प्रीचिंग इज नॉट ए प्रीचिंग ये आपणकर प्रचार नुहे जस्ट आपण जन को टार्गेट करके आपण प्रचार करछंती। ए विषय हम समस्त को जानिया दरकार। आपण भाबंतु नाही जे ए विषय मु जितुली मां कहूछि बोले हाँ जितुली मां को विथ मो पाई मध्य आपण समस्त को पाई हमने समस्ते जानिया दरकार। जदि जने व्यक्ति गोटे किछि काम करूछि कि प्रभुंकर सेवा करूछि आमे ताहांको नै आंगुली उठाए आमे वाक्य काढी काढी ता पाई जदि बारंबार मेसेज देवा डायरेक्ट से व्यक्ति ऑटोमेटिक रिएक्ट करेंगे। गोटे वीडियो बने कि जदि एमाने एतोटी वीडियो गुडी को पोस्ट कर सारी तबे आउ जदि से रिप्लाई देबे कोन हेबो विवाद काहे की हुए मु बेसी जानिछि सी बेसी जानिछि एमिति जदि हुए विवाद हुए देन एही विवाद परे ओडिशार ख्रिस्टियन मानक मन रे गोटे बहुत बड़ विषय को मु शिखिबा को पाइली सही विषय है लोक माने ख्रीष्टंकर फॉलोवर्स नुहंती बाइबल फॉलोवर्स नुहंती लोक माने कहार फॉलोवर्स प्रचारक मानकर आसंतु ए विषय रे मध्य परमेश्वर वाक्य रे लिखा जाए प्रथम करंथिय 1 अध्याय तार 12 एवं 13 पद मो कथार भाव एही तुमानको मध्यरु केही केही कहंती मु पाउलंकर केही केही कहंती मु आपोलंकर केही केही कहंती मु केफांकर आउ केही केही कहंती मु ख्रीष्टंकर ख्रीष्ट की विभक्त होइछंती तुमानको निमंते कि पाउल क्रूसरे हत होइथिला किंबा तुमे माने कि पाउल नाम रे बाप्तिजित होइथिलो। एठारे जते बेला माने देखुछु विश्वासी माने केही केही पाउलर बोली कहउछंती केही केही कहउछंती मु आपोलंकर आउ केही केही कहउछंती केफांकर करंती मंडली रे एही प्रकार विश्वासी माने विभाजन होइथिले से माने ख्रीष्टन को नुहे बरम से माने केही केही पाउलन को केही केही आपोलन को केही केही केफां को फॉलो करुथिले। करंती मंडली रे प्रभुंकर दास पाउल जेतेबेले प्रभुंकर सेवा कार्य करिसंती ता परे परे सेठारे केफा मध्य आसीछंती आपोलो मध्य आसीछंती आ से माने मंडली रे अनेक उपकार तथा प्रभुंकर सेवा कार्य करियछंती। एही प्रकार परिस्थिति रे से माने प्रभुंकर वाक्य आउ से माने प्रभुंकर राज्य रे से माने आगो को बढ़ी अछंती। एही प्रकार परिस्थिति रे विश्वासी माने काहकु तो किए तो पाउल को फॉलो करुछंती आउ केही केही आपोलो को केही केही केफा को एही प्रकार वर्तमान रो विश्वासी माने मध्य किए को दासों को फॉलो करुछि तांके वाक्य सहित किछि रिलेट नाही किंतु सेठारे किछि विश्वासी माने थिले से माने कोन कहिले देखंतु केही केही कहंती मु ख्रीष्टंकर आपण आज केते लोक अछंती मु ख्रीष्टंकर कहवा पय आपण रेडी अछंती केते लोक अछंती आपण प्रभुंकर वाक्य को बहुत भल पाउछंती आपण केते लोक अछंती प्रभु जीशु ख्रीष्टंक सहित
ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣଙ୍କର ଲାଇଭ୍ ଯାଉଛି। ଆଜି ମୁଁ ଯେତେବେଳେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରୁଛି ସମସ୍ତ ବିଷୟ, ଲୋକମାନେ ବାକ୍ୟ ସହିତ କିଛି ଲେନଦେନ ନାହିଁ। ଲୋକମାନେ ମୋତେ ଏବେ କମେଣ୍ଟ କରିବେ, ତମେ କାହିଁକି ଜିତୁଲିମା ବିଷୟରେ କହିଲ, ତମେ କାହିଁକି ନିରଞ୍ଜନ ବିଷୟରେ କହିଲ, ଅନେକ କହିବେ କାହିଁକି ତମେ ରମାକାନ୍ତ ବିଷୟରେ କହିଲ। ଦେଖ, ଏଠାରେ ପରିସ୍ଥିତି କ'ଣ ରହିଅଛି ଆଉ ମୁଁ କେଉଁ ବିଷୟକୁ କହୁଛି ଆଉ ବିଶ୍ୱାସୀମାନେ କାହାକୁ ଫଲୋ କରିବା ଦରକାର ତାହା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଆସିଅଛି। ବିଶେଷ କରି ବିବାଦର ମୁଖ୍ୟ କାରଣ ଗୁଡ଼ାକ କ'ଣ ତାହା ମୁଁ ଅଲରେଡ଼ି ବୁଝେଇ ସାରିଅଛି। କିନ୍ତୁ ବିଶ୍ୱାସୀମାନେ ବିଭାଜନ ହେବାର କାରଣ କ'ଣ? କାରଣ ଲୋକମାନେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କୁ ଫଲୋ କରନ୍ତି ନାହିଁ। ଏଠାରେ କେବଳ କିଛି ଅଳ୍ପ ସଂଖ୍ୟକ ଲୋକମାନେ ଥିଲେ ଯେଉଁମାନେ ନାଇଁ ମୁଁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର, ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟକୁ ମୁଁ ଦେଖିବି, ମୁଁ କେଉଁ ଦାସଙ୍କୁ ଦେଖିବି ନାହିଁ। କିନ୍ତୁ ସେହି ମଝିରେ ପାଉଲ ସେହି ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୋଟେ ବିଷୟ କହୁଛନ୍ତି। ସେ କ'ଣ କହିଲେ? ଖ୍ରୀଷ୍ଟ କି ବିଭକ୍ତ ହୋଇଅଛନ୍ତି, ତୁମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ କି ପାଉଲ କ୍ରୁଶରେ ହତ ହେଲା, କିମ୍ବା ତୁମେମାନେ କି ପାଉଲଙ୍କ ନାମରେ ବାପ୍ତିଜିତ ଥିଲ। ପାଉଲ ଏଠାରେ କହୁଛନ୍ତି ତୁମେ କ'ଣ ପାଉଲଙ୍କ ନାମରେ ବାପ୍ତିଜିତ ହେଇଛ? ପାଉଲ ଏହା କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ପାଉଲ କ'ଣ ତୁମକୁ ପରିତ୍ରାଣ ଦେବେ? ପାଉଲ କ'ଣ ତୁମକୁ ମୁକ୍ତି ଦେବେ? ତେବେ ଆପଣ ପାଉଲଙ୍କ ପଛରେ କାହିଁକି? ଏହି ପ୍ରକାର ଶିକ୍ଷା ଦେଉଥିଲେ ପାଉଲ। ଆଜି କେତେ ଜଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସମାନେ ଅଛନ୍ତି ନିଜର ପ୍ରଚାରରେ, ନିଜର ଜୁମ୍ ମିଟିଂରେ କିମ୍ବା ନିଜର ମିନିଷ୍ଟ୍ରିରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ତମେମାନେ ମୋତେ ନୁହେଁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ଦେଖ ଆଉ ବାଇବଲକୁ ଦେଖ। ଏହି ପ୍ରକାର କହୁଥିବା ଲୋକ ବହୁତ କମ୍। ଆଜି ଏହି ମୋମେଣ୍ଟ ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ତ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ନିଜକୁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ କହିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଲାଜ କରୁଛି। ସେମାନେ କ'ଣ କହିବେ? ମୁଁ ପାଳକ, ମୁଁ ପାଷ୍ଟର, ମୁଁ ରେଭରେଣ୍ଡ, ମୁଁ ବକ୍ତା, ଏହି ପ୍ରକାର କହିବା ଲୋକ ଅନେକ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ କହିବା ଲୋକ ବହୁତ କମ୍ ଅଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ମୁଁ କାହାକୁ କ୍ରିଟିସାଇଜ୍ କରିବା ପାଇଁ ମୋର କିଛି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନଥିଲା। ଜିତୁଲିମା ଯେଉଁ ସବୁ ବିଷୟ କହିଲେ, ଯେହେତୁ ମୁଁ ମଧ୍ୟ ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ, ଏହି ସମସ୍ତ ବିଷୟ ତାହାଙ୍କୁ ବାଇବଲର ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ତାହାଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ମୁଁ ବନେଇଲି, ନା କି ତାଙ୍କେ ଭୁଲ ବୋଲି। ଆମେ ତ ମନୁଷ୍ୟ, ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଭୁଲ ଅଛି। ମୋର ବି ଭୁଲ ହେବ, ଆପଣଙ୍କର ଭୁଲ ହେବ, କିନ୍ତୁ ଆମେମାନେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିବା ପାଇଁ ବାହାରିଅଛୁ। ତେବେ ଆମମାନଙ୍କର ମୁଖକୁ ଆମେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବାକୁ ହେବ, କାରଣ ଆମ ଦ୍ୱାରା ଅନେକ ଲୋକ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛନ୍ତି। ତେବେ ଖ୍ରୀଷ୍ଟୀୟ ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ଏବଂ ଭଉଣୀମାନେ, ଆପଣମାନେ କାହାକୁ ଫଲୋ କରିଛନ୍ତି ଆଜି ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ନିଶ୍ଚିତ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ। ଯଦି ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସଙ୍କୁ କହିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଏତେ ବାଧୁଛି, ତେବେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଆଜି ଏହି ପ୍ରକାର ଆମମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ବଦନାମ ହେଉଅଛି। କ'ଣ ଆପଣ କାହାକୁ ବାଧୁ ନାହିଁ? ପ୍ରଭୁଙ୍କ ବାକ୍ୟ ସହିତ ଆପଣଙ୍କର କିଛି ମତଲବ ନୁହେଁ, ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ କିଛି ମତଲବ ନୁହେଁ। କ'ଣ ଆପଣ ଲୋକମାନଙ୍କର ୟା ପ୍ରଭୁଙ୍କର? କମେଣ୍ଟରେ ଲେଖିକି ଯିବେ। ତ ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ଆଉ ବେଶୀ ଲମ୍ବା କରୁନାହିଁ, ଏହି ଭିଡ଼ିଓ ଏତିକି ସମାପ୍ତ କରେ। ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ କାହାକୁ ଦୁଃଖ ପହଞ୍ଚାଇଛି, କିମ୍ବା ନିରଞ୍ଜନ ତୁରୁଖ ହଉ, କିମ୍ବା ଜିତୁଲିମା କିମ୍ବା ରମାକାନ୍ତ ପାଣି, କାହାକୁ ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ମୁଁ ଦୁଃଖ ପହଞ୍ଚାଇଛି, ଦେନ୍ ଆମେମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ହିସାବରେ ମୋତେ କ୍ଷମା କରିବେ। ତ ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ଏତିକିରେ ସମାପ୍ତ କରିବି। ପୁଣି ଦେଖାଇବା ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ। ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ।